مولانا ابو سعيد جميل احمد دلوي. خلاص لرك اخبار. دا غلط کیس کې دا مخامخ ته احمد شاه دا غلط کیس کا واس دا دې قبرستان لګ ویډیو کوم هر ځای ته چې لاړ شمه الله اورم ستا ثنا صفت زده هر چا اورم هر ځای ته چې لاړ شمه الله اورم ستا ثنا صفت زده هر چا اورم ستا ثنا صفت زده هر چا اورم हर ज़बान दिस्ता हुक्म चलेगी पण हमस्ता पो ख्वार पेगी हर ज़बान दिस्ता हुक्म चलेगी पण हमस्ता पो ख्वार पेगी पण हमस्ता पो ख्वार पेगी कुफर नूर सवाए खुज सता औरम स्ता सना सिफत ज़दा हर चा औरम स्ता सना सिफत ज़दा हर चा औरम हर ज़ै तचलाड़ शमा अल्लाह औरम स्ता सना सिफत ज़दा हर चा